कौन करी मु कौन करी मु सब जानी शुणी मु कौन जानीदेवी मोहर भविष्य कारण सी हूँ महात्मा महर्षि कश्यप ताको कथा न मानिले ताको कोपांगले जड़ीज सर्वांग मोहर से हूँ मोहर बड़ भग्नी उदंडी कद्रु मु सब जानी शुणी मो पथ को मुझे जानी पारि से दूषित पथरे हे प्रभु दीनजन बंधु वैकुंठ बिहारी नारायण तुमरी चरण चिराश्रित मुहि तुम चरण रखिब श्रीरंगा पर प्रभु तुम चरण रखिब श्रीरंगा पयर दया कर दया मई दया साकर शरण उची मुहि तुम पायर दया कर दया मई दया साकर असह्य असह्य हेउची कद्रुर दुष्टता बारंबार मते करी अस्वीकार पति बोली नकला ग्रहण असह्य हेउची तार दुष्टता असह्य महात्मा महर्षि कश्यप प्रभु भगवान तमे पुणी हठात एठारे अरे विनता मुझे विनता प्रभु आसी देवी तुम मथारे सिंदूर प्रभु घेनी जीवी तुमको नववधू बेसे पुरकु मोहर ना प्रभु ना किंतु मते भारी भय लगुच प्रभु मते भारी भय लगुच नाई विनता भय भ्रांति त्याग कर मनु प्रभु रख मोह प्रति दृढ़ विश्वास और भरोसा प्रभु से विश्वास भरोसा मोर अच्छे प्रभु तमे हेउच महात्मा महर्षि कश्यप प्रभु भगवान हेले मोहर बड़ भग्नि हेउच जी उदंडी कद्रु विलंब न करी आसी दियो तुम्हें बरमाल्य गलारे मोहर प्रभु न कर विलंब प्रभु विलंब न करी आसी दियो बरमाल्य रे
ସିନ୍ଦୁର ଭାଙ୍ଗି ଦେବି କଟୁଟର ରଖିବି ମୋହର ପଣ ଭାରତେ ଭାଙ୍ଗି ଯିବ ତାବତ ଅହଙ୍କାରରେ ନା ପ୍ରଭୁ ନା ତୁମେନିକ ମଧ୍ୟରେ ମୁଁ ପଚାରିବାକୁ ଚାହେଁନି ପ୍ରଭୁ ମତେ ତମେ କ୍ଷମା କରିଦିଅ ପ୍ରଭୁ ମତେ ତମେ କ୍ଷମା କରିଦିଅ କିଆ ହୁଆ ବିନତା ତମେ ତମେ ସେଦିନ ମତେ କଥା ଦେଇଛ ମାନେ ମୁଁ ଦେବି ତୁମ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ପ୍ରଭୁ ଘେଣିଯିବି ତୁମକୁ ନବା ବଧୁ ବେଶେ ପୁରାକୁ ମୋହର ପ୍ରଭୁ ଆସ ବିନତା ପ୍ରଭୁ ଆସ ମୁଁ ଠିକ ଜାଣେ ପ୍ରଭୁ ମୁଁ ଠିକ ଜାଣେ ମୋ ଭାଗ୍ୟରେ ଖାଲି ଅଛି ଅନେକ ଦୁଃଖ ମତେ ହିଁ ସହିବାକୁ ପଡ଼ିବ ମୋର କର୍ମର କଷଣ ତମେ ହେଉଛ ମହାତପ ମହର୍ଷି କଶ୍ୟପ ତମେ ହେଉଛ ମହାପ୍ରଭୁ ଭଗବାନ ତମ କଥା ନ ମାନିଲି ତୁମ କୁପଗ୍ନି ଜଳିଯିବ ସର୍ବାଙ୍ଗ ମୋହର ସବୁ ଜାଣି ଶୁଣି ଆଜି ମୋର ଦୁଷ୍ଟିତ ପଥକୁ ମୁଁ ବାଛି ନେଉଛି ପ୍ରଭୁ ମୁଁ ତୁମ ଗଳାରେ କରୁଛି ଏଇ ଅର୍ପଣ ବରଣର ମାଳକୁ ଆସ ବିନତା ପ୍ରାୟ ଭାନ୍ତି ତ୍ୟାଗ କର ମନୁ ସେଇ ଭଗବାନ ନାରାୟଣକୁ ସାକ୍ଷୀ ରଖି ଦିଅ ବର ମାଲ୍ୟ ଗଳାରେ ମୋହର ଆସ ବିନତା ତମେ ଠିକ କହିଛ ପ୍ରଭୁ ସେ ଭଗବାନ ହେଉଛନ୍ତି ମୋହର ଗତି ମୁକ୍ତିଦାତା ତାଙ୍କୁ ସାକ୍ଷୀ ରଖି ତୁମ ଗଳାରେ ଦେଉଛି ଏଇ ବରଣର ମାଳ ରଖିବ ମତେ ତୁମ ସେ ଚରଣ ତଳେ ଦେଉଛି ପ୍ରଭୁ ଏ ବରଣର ମାଳ